यो झंडा फरकाण लाग री, अर यो अड़ंगा उरा नै करण लाग री, शर्म कोनी आमती? शर्म क्या आवै? अपणे कानी तो करूंगी सफाई, मन्नै तेरे कहण का ठेका ठा रखा है? या छानी थारी पड़ी है, ये रिश्तेदार थारे आए होंगे, ये देखो गिलास गिलूस उरे ना रहे थे उड़ कै। बोलै तो इतनी है, जणी तेरा बाप चुण के गया हो, या मेरे खसम की को बाप की मत जाइए ताई, मैं तन्नै नेम तै बोलूं हूँ, ठीक है? इन जिद्दां में किम्मे ना लेवेगी। जिद वाली कोई बात नहीं है। अच्छा। हाँ, और आण दे मेरे सुसरे नै, कह के और अलग करवा दूंगी सबके मैं, बीच में तै दीवार कढ़वा दूंगी। तू तेरा सुसरा है ना बुला। हाँ। और ईब देखूं मैं, और मेरे यो आंगण है ना? हाँ। इतना है ना? हाँ। यो न्यू सै ना? हाँ। हैं? ले। अरे ईब आड़ै गेरूं छानी, तू भी के याद रखेगी। तो अपणे कानी गेर तू सौ बै, ठीक, मेरे कानी ना गेरेगी। आड़ै गेरूंगी कती उरै। तो उरे नै ना गेरेंगे, ना गेरेगी। ठीक सै ना? ले। हाथ में उठा दिया ना, मैं देख ले ताई कानी एक भूल जाऊंगी मैं। छानी। हाँ। क्यूकर खिंडा दी? बता दी है, मैं बताऊं, ताई कानी एक भूल जाऊंगी। हाथ लगा दिया ना, हाथां नै काट दूंगी। हाथां नै काट दूंगी, गेर के देख तू। हाँ, तू ही फेंकिए। म्हारे कानी फेंक के दिखा। किंघे इतने गेरी है? आड़ै तो ऐसा मेरा आंगण है। आड़ै और गेरूंगी। आड़ै क्यूकर आया? आड़ै गेरूंगी, आड़ै क्यूकर आया? यो न्यू आड़ै। आड़ै गेर, ठीक है ना? आड़ै नहीं गेरेगी। तू मेरी भाभी आली, हैं? तन्नै वो देख लिया। देख, मैं भी गेर जाणू न्यू, ठीक है ना? हाँ। हाँ, खा जाएंगे गेर के ना। खा जाएंगी। तू कर। ईब ल्याई मेरे सुसरे नै बुला के, और जब बुला ले। सुनी ना, और तो अच्छी बात नहीं है, बता दी। तू बुला, अरे हाँ। अरे नहीं है ना, गेर। चल। ले तू लगा। अरे ल्याई बाछी नै। आजा, आजा। ले, भगवान तेरा सही बढ़िया न्याय करागा। खूब लाल खिलावेगी गोदी में। चल ले, आजा। चल, अर आड़ै गोबर गेरिए। तेरी या ता करूंगी मैं। अर भला किस लागदार नै बुलावेगी, तन्नै मैं देखूंगी। चल ले, अरे बतियो बारणा मेरा आड़ै तो ऐसा। आजा, चल ले, आजा। बुला ले, बुला, किस यार नै बुलावेगी? देखूं तेरे यारां नै भी, अर तन्नै देखूं। चल ले, देखूंगी दिखा, कुण यांडी सै। देख ले बाबू, क्या हाल कर रखा, इतनी बेशरम औरत है ये। मुंह संभाल के बोलिए। एक मिनट, एक मिनट। मुंह ना तोड़ दूंगी। मुंह ना तोड़ दूंगी। एक मिनट, भाभी। तेरा भी तोड़नी है बहुत है। डट, डट। कदे ना बोल रहा है। भाभी, यो के कर रखा है? यो न्यू कर रखा है। मांजन काटेगी या आधा अड़ंगा ने न्यू ना हो सकेगी। मैं पहले बीमार है। ब्याह के नै ल्याए न्यू थे दोनों घरां में, अगले भाई घर ना संगवा लेवे की। बहसबाजी में इसने मेरे नासां में धुआं दे रखा है। इसने क्या करया, न्यू न्यू उनकी झाड़ू काटे है। ईब उरा ना है ना, मेरी बैठकी कित्ते भी चलो। एक सुन, अरे या तो है बावली, या तो बावली। बावली कोनी, सुन तो या तन्ने बेच के खा जावेगी। सुन, सुन ले, या तो है बालक। अरे। और तू बूढ़ी रा, अरे तन्नू तो देख ले तू, ये डांगर बांधने का है। हाँ, ये बांधूंगी। या तो बालक, तू इससे भी गई गुजरी होनी। ये बांधूंगी, जिद्दियां बांधूंगी। इसने मेरी आंगली तोड़ी। और क्या होता इसकी रिपोर्ट दूं? नहीं, आंगली क्या मत तोड़ी? तेरे इसने मेरे चिपट गई। तू चिपटी नहीं इसके। देख, छानी क्यूकर खिंडा रखी। नहीं, तू नहीं चिपटी, ने सारी बता दी। किसका? अच्छा, तू तो माती सी भरा है, तेरी किम ला पहला छोड़ दे बाबू। हैं? मुंह संभाल के ना। सुन ले। हाँ। बात सुन, बात सुन। मत ना जाना दा कोनी किसी तू। मन्ने जाणै है ना। तू भाई ने, तू मेरा भाई ने ना टक्कर दे, तू इसी बोड़िया ने कित्ते टक्कर देगी? मैं तन्ने भी अच्छी तरियां जाणू हूँ। म्हारे खसम ने भी तू अबे कार्या है। कौन है? हाँ, उरे ना जे। इसने ले जा, गौ माता है ना, ले जा। आड़े चरेगी, आड़े। इसने तू अपना खूंटे। आड़े, उरा चरेगी। अरे हाथ लगाओ। या एक मिनट में फैसला लेवेगी। हाँ। तम डाठा मार के खड़ी हो जाओगी, थारा कुछ नहीं बिगड़े। पंचायत में बड़े बड़े की मूछ पाट्या करे। आ, तू जा ना पंचायती आया। हाँ। तू या करी है यो। तू इसा मर्द हो तो मारा दो थप्पड़ मुंह पे। अरे बावली, अरे तू बेशरम, तू बुढ़िया के मरवाओ। अच्छा, बुढ़िया, या बुढ़िया। और? पहले तो मेरी सुन, बुढ़िया ना कहता, बोड़िया कहे बाबू, ठीक है? काना में डाटी ठोक री है, बहरी भी होगी कती है। अब बदमा, तेरी सुनूंगी मैं। अच्छे अच्छे उनकी ना सुनी, प्रधानमंत्री की, तेरी सुनूंगी मैं। तो वो ताऊ जब तक कमजोर है, कती ना सुनती, लामा है तू लामा। मैं न्यू कहूँ तेरा सपाड़ मारूंगी। ओ, सुन। ये बता दी मन्ने। हाँ, हाँ। लामा तू और तेरी माँ और तेरी आई गई। माँ ते नहीं चली। आ गया भाई, एक मिनट, समझाओ ना भाई। मत बड्डी भाभी कारण नो मन हो भाई, कोई बात ना, बड्डी म्हारी जमीन, म्हारी ढा, म्हारा वैसे ना। थारी मजा आवे तो। बढ़िया करया, बढ़िया, यो बढ़िया काम। इसके सर पर चढ़ रहा है। एक तो एक दूसरा भी से आ गया भाई। नहीं, दूसरा पर क्यों ऊपर चढ़ रहा है तू? अरे यार, छੱਡ। बोला ना। ए लाला जी, बोला ना। गलती होगी। कुछ नहीं करो। कई दिनां में करना है, सारे राजी हो जाएंगे। अरे यो के है भाई, घर में खूटा? के बेरा भाई, के बात हो रही है, के कारण है? कोई ना, आ लेण दे, फिर बूझूं। लो पाणी। पाणी तो ठीक सै। हाँ। अरे यो के सांग कर राख्या है? पाणी पियो पहले तो आराम तै, शांति तै, अर फेर बूझो यो के सांग कर रख्या है। जो बात है ना, तू मन्ने वा बता। यो थारी ताई नै, बेदिमाग की नै, पहले तो आड़ै कूड़े की जिद बांधे रही, अर फेर मन्ने कही ना, अर तो यो बाछी आड़ै ल्या के बांध दी, our new बोली खूटा तो आड़ै गड्डेगा, अर यो तो पक्का होगा ही बड़ा। ना रे, इसी तो बात ना होणी चाहिए। बूझ लियो एक बार, मेरी ना जचती तै। ये तो जुल्म ही हो जाएगा। हाथ तै के छोड़े थारी ताई नै आज। न्यू बोली, आज तो तन्ने भी मार के छोड़ूंगी, आड़ै बंधेगी बाछी तै। बाबू नै भी ल्याई मैं बुला के, बाबू गैल भी लड़े दोनों धणी बीर। ले, बुझ गई मेरी तो प्यास। बूझ लियो इब। या तो बात करनी पड़ेगी उनते, नहीं तो नाश हो जाएगा। जब घरां में न्यू खूटे गड़न लाग गए ना, तो पाड़े ते वाड़े तो आपे हो जाएंगे। ताऊ, ये घर में खूटे के अच्छी बात सै? भाई, यो खूटा तो नहीं रहेगा। ताई। सही कह तेरा ताऊ, तन्ने भी बेरा होगी, हैं? यो खूटा आज लग ना गड्या री, बे क्यूकर गड्या है? तो ताई, अगर इतनी नौबत आ गई थी तो एक बार फोन कर देवे कि किमे घट रहा था। तेरा बाप ना था घर नै? तेरा बाप भी तो चौधरी की गुट्ठी पै रहा है, वो ना धमका सका था तेरी लुगाई नै? ताई, मैं वाए तो कहूँ तन्ने, जै उसतै गलती हुई है तो वा उसके नाम का तू फोन कर देती, मैं अपने आप ना बेटा, बस सौ सौ कोस दूर गई बात तो। हम तो तेरे ऊपर मुंह धो रहे थे अक दोनों घरां के बीच में एक रिंगट सै, अर भाई आज भी उसका है, कल भी उसका रहेगा। बाकी तेरी लुगाई के बोल, अर तेरी लुगाई मेरै चिपटगी, अर के करे हवा, झाड़ू मारेगी, उरे नड़ंगा कर दे है रोज। के मतलब भाई यो? हैं? या तो जब इतनी ये बात सै ना, तो भाई मन्ने भी खूटा गाड़ दिया, काढ ले परा परा नै। मेरे के मैं तो गू खिंडे रहा है, क्यों मैं तो बीमार हो रही सूं, और खिंड जावेगा, गाम थूकेगा थारे। ताई, गाम म्हारै कोनी, थारै भी थूकेगा। ना, म्हारै ना थूके, हमने तो बुढ़ापा में हुआ है बात सै, हम तो बाट देखां थे कोई म्हारी सेवा करेगा। ताई, मैं सेवा नै ना नाटता, पर न्यू तो बता, घर के आंगण में यो, आंगण की तो चल छोड़, भीतर खूटे गड्या करेंगे पक्के में। भाई गाड़ दिया, अर यो पक्का गड़ गया गऊ माता का। कोनी पाटा भाई, यो गाड़ दिया। हैं? तेरा बाबू ने अर तेरी लुगाई के कारण। इसका पिलमण बाज्या। हाँ, वो भी चिपटन बाज्या। अर बीमा करवा रहा क्या है बेटे? एक बारी जब मेरी आंगली भी कट जाए ना, तो इन्ने जेल में गिरवा देती मैं। वो तो ताई आराम तै जाणा था उनने, वो तो कोई बात ही कोनी। तो मेरी बात सुन, पहले तो तेरा बाप नै धमका, वो घणा चौधरी बन रहा है ना, वो गाम का होगा, फिर मेरे ऊपर कोनी। लाला जी नै दिन में तारे दिखा दूंगी, या बता दी है मन्ने। अर तेरा ताऊ के ऊपर चिपटन बाज्या, जै इसका तो कुछ हो गया ना, न्यू देख ले के हाल होगा। ए ताई, इन जिद्दियां में कुछ ना धरया है। ईब तो जिद्दी हो रही सै, ईब तो वाए बात है, अक समाइया में कुछ नहीं धरया है। ठीक है स्याणा, इनके भोफ्या मत ना आ जाइए, तन्ने मार के राजी सै अर मन्ने काट के राजी। ए ताई, मैं मार के राजी हूँ के? कि तू किसी बात करन लागी? अरे वो बहू तेरे लिपट गई थी, तेरे मेरा पाट गया था मन तो। तो ताऊ मन्ने कह दी थी के बहू तै के तू लिपटिए? तेरी लुगाई तै कोनी बूझी? अरे तेरे बाबू ने तो सोचनी थी। बात सब, बहुत सब। बात न्यू कह रही थी, तेरी ताई ने खूटा गाड्या, मन्ने के बेरा बात के है? अरे तन्ने मान ली। मैं तो बूझण आया कि खूटा क्यों गड्या? ईब उसका खूटा है ना, हलक में चढ़ा दे जितनी बोल रहा है वा। हाँ, लुगाई के इतने बोल अच्छे कोनी, चिपटण भाजै, गाल बक्कै। ए ताई, न्यू घर ना बस्या करे जुकर तू सोच रही। भाई, थारा मुंह परा नै अर म्हारा उरा नै, अर रही बात बीच में कै दीवार मेरी ब्योंत हो गया ना, तो काढ ल्यूंगी। अर मन्नै गाड़ दिया खुट्टा, अर खुट्टा जिसमें दमबाजी हो, तो भाई पाड़ दियो दिखा, वो तो मैं जाणूं, अर के फिर थम जाणो। ताई, मन्नै तो के करणा पाड़ के, पाटणा होगा तो आपे पाट ज्यागा। भाई, ठीक है। देखिए। पर ये अच्छी बात ना है रे, घर में यार बीच ढाल के मेहमान आया ताई, तू भी किसी बात करण लागी, वही ना देखेंगे तो के कहेंगे? अरे तू भी म्हारे सर पर चढ़े, तू पहले घर आन तो समझ। ना, ना। मैं तो तमने माँ बाप समझूं हूँ, ज्यां तै थमने कह रहा हूँ, मन्ने के धरया था, नहीं तेरा किमे हो जावेगा, फिर मैं क्यां कै लागूंगी? हो जाने किमे होगा। हाँ, ना, ना। और तेरा किमे हो गया तो रे बाप फिल्म की ये तो चाव है, ये तो चाव है। और मन्ने तो है नहीं कि मैं खुआ भी सका, मेरी पाछी नै भी देखी जावेगी। ए ताई, किसी बात कर दी तन्ने। भाई, तन्ने भरोसा है तेरी लुगाई पे, फिर मन्ने ना है। वा है ना, वो जोकसा कान्ना आली, मन्ने देख ली उसकी जबान जो चाल रही थी। अरे इसा तेरा बाप। मेरे पिलमण बच्चा। हाँ, शर्म ना आई, अपने हाथां तै खिलाया बैठा यो। तेरी माँ मरी ना, उस टाइम सारा आगा हम ले रहे थे, खर्चा सारा, और ढूंढ बणा के दिया, और आज हम नहीं कहा। शर्म भी ना आई माड़ी सी। कोई बात ना ताई, न्यू होती जाती रहा करे। देख बेटा, हम तन्ने न्यू ना कहते, अक तू म्हारे पाँव पकड़िए, हाथ जोड़िए, फिर हम थारे तो जोड़ लेंगे। बेटा, हम तो है ना। ए ताई, ना। मेरी गेला के रोला है के तेरा? रोला है उन गेल है। तो मेरे ते क्यों कह रही है तू? उन सुलट है। तो तेरी ताई ने हाँ। समझा। पहले अपणा आपां नै संभालो, जापा तो वारी आवेगा। ठीक है, अपणा आपां नै संभालो। अर उसने गौ माता की स्यानी our new फेंकी, देख ऊपर भगवान देखै है। या तो सही गलती उसकी। हाँ। ठीक सै, तो मैं उन तै बात करके समझा। हाँ, कर ले। समझा भाई। हाँ, अर ना तो बात सुणे, थारा ब्योंत हो ना, तो बेशक दीवार काढ लियो, फिर मेरा ब्योंत ना है, मेरा ब्योंत तो इतना ही था, खुट्टा गाडण का, खुट्टा दिया गाड़। अरे पट्टे नहीं भाई। इसी बात करी तो बीच में डोली और खिंचवाओगी के? और क्या होगा? हाँ, क्यों बावली बात कर रही है? अरे, ये जगह सही होण तै अच्छा, डोली खिंच जाओगी। हमने देखी रहती कोनी भाई। हाँ। डोली खिंच जाए अपना आप। सारी हाँ, तो भी ताई मैं बोलण लाग रहा। क्या करूं? ब्याह के ना ले रहा, मोड़ बांध के गया था, रुक्का पाट्या था, बीन बाजती गई थी। ठीक सै ताई, तेरा आगे तो भैंस के आगे बीन बराबर है। अरे ठीक सै, बीन मत बजाइयो, और बजाओ तो भाई बजा लियो किसे तक। बाबू, के बात होगी थी? अरे बात के होगी थी, वा बोड़िया गेल्या तेरी ताई उलझ पुलझ हो रही थी। हैं, बताऊं थी बोड़िया, अक मेरे वा चपटगी। चपटगी तो देखी जा, यो तन्ने यो खूटा बढ़िया लागे है के? अरे मन्ने तो यो खूटा के बढ़िया लागे था, घर में खूटे होया करे। इब तू नू देख, इब उ तेरी ताई ने उल्टे काम नहीं करे। हैं, नू इसा तेरा गेल तेरा ताऊ हो गया। तो बाबू, कोई कारण तो रहा होगा यो खूटा गड़न का, नू कोई अपने आप तो ना गाड़े। कारण भाई, ये लुगाई आला सिस्टम है। वा बोड़ी अपने घर काम करे सै, ना वा अपने घर काम करे है। जै न्यारे न्यारे प्लाट हो, अत उनका अलग बनवा जा रे। सेवा तो वा तन्ने तो करनी है आखिर में उनकी, पर करे के? घर की घर में है, कुत्ता बिल्ली वाली बात सै। बाबू, गलती किसकी थी, न्यू बता तू। गलती तो बेटा मैं किसकी बताऊं, गलती तो इतनी ए सै, अक वा बढ़िया बोल पड़ी उस आगे, वा फिर चंगेर गी। तू तेरी ताई ने जाणे है वा जिसी सै, ठीक है। वा मन्ने बुला ल्याई, बोला मेरा ताई ने मेरे मारे, इब वा मैं कहण लगा तो मेरे पे सिर पै आगी। इब तू नू बता मेरा के कसूर सै, नू तो भाई तेरा ताऊ भी लग गया जो ना मेरे कहने से चपटने, बता के बाबू, तू नू बता, ताई तो मरदराज हो रही है, ऊपर तै बाप बिना औलादा, वा सब किमे मन्ने समझण लाग रही कि भाई दोनों घरां में एक ए बालक है अर कोई बात ना, अर फेर तम ये छोटी छोटी बातां पर लड़न लाग रहे हो। अरे किमे तो शर्म करो, हैं? तन्ने जाके समझाने चाहिए थे, तू बहू की गेला ही हो गया। उस टाइम तू होंदा ना, तो तू भी वही काम करता जो मन्ने करया। मानूं ये बात ना भाई, गलती होगी, वो मन्ने जो ना धमका दी, बड्डी भाभी है। पर मैं बहू ने कहूँ तो फिर कहूँ किसने? अब अगर जो उसने ना कहूँ तो फिर वो बहू बाजे। कोई बात कोनी, भाभी तो माँ समान होया करे। अरे मैं तो जाके मिल आया, माफी मांगण में किमे बात कोनी होती। कोई बात ना, मन्ने बेरा है, मांग लूंगा मैं। मन्ने बेरा है उस बात का कि वो कसूर भी मतलब जो है ना कुल मिला के बहू का ए पावैगा। ठीक सै, पर मैं उस टाइम करूँ के? वो खूटा देख्या मन्ने, चपटम चपटा देख्या, बाल नू वा उसके पकड़ रही, वा उसके पकड़ रही, बता के करूँ मैं? नू ना होया करे बाबू। चलो कोई बात ना, मैं करूँगा बात उससे, तू चिंता ना करे, मैं भाई ने कहूँगा, तेरे ताऊ ने। तन्ने ना बेरा बाबू, ये खूटे हैं ना, ये सदा जिंदगी खातर होया करे। अरे घर में तो कदे खूटा भी नहीं होना चाहिए। अरे जब बाबू ने के खूटा गड़ा दिया, वा तेरी ताऊ इसा ही तेरा ताऊ होगा, इसी बात आई, कल खूटा तो गड़ लिया, पाटेगा नहीं। अरे खूटे तो पाट जाए, अरे पर घर में, इब तू इतने सोच, तू स्याणा हो रहा है, तू बराबर का हो रहा है, जूती तेरे बराबर आंदा की मेरी, पर नू देख, घर में खूटा अच्छा है? बाबू ने तो गड़ाया नहीं खूटा, ना बोड़िया ने गड़ाया। बाबू अच्छा तो कोनी, पर करे के नू तो बता तू। कोई ना भाई। यो मेरा खूटा रड़के है। तेरा खूटा गड़ा है, रड़का है तो मेरी सुन ले भाई, वो है बड्डा भाई सै, बड्डी भाभी है। कोई ना, मैं मना लूंगा अपना, मैं कोई बात नहीं। कल ने मेरा यारा प्यारा रिश्तेदार आया तो घर में देख के के कहेगा, नू तो बता। भाई भाभी तो तेरे ठीक है, चलो उनने गाड दिया, पर यो गडन खातर इसा के हो गया था इसा, जब या नौबत आई एकदम ते? भाई नौबत ते पड़ोसियां ते करी नहीं, करी या घर क्यां ने। तेरा ही फर्ज है बहू ने समझाने का। मैं नू कह सकूं कि किते ना किते तेरी भी थोड़ी बहुत गलती थी। नहीं, बहू ने तू भी तो समझा सके है। भाई मेरा उतना उस टाइम फर्ज था, जब मन्ने बहू भी कही है, ये बात नहीं, बहू थी भी बैठे, जब जा रही हो मैं घर, बेटा तेरी गलती है, तेरी ताई के नहीं लड़ती, भीतर गया हूँ मैं समझाना बहू ने फिर। ठीक है, तेरी ताई के नहीं लड़े। ये समझाया बाबू तने, कम ते कम मेरे तरफ फोन तो फूक देता एक कि बेटा नू नू बात होगी यार, तू एक बार आ जा। फोन मैं तो जाई, मेरी छुट्टी ना होती तो मैं कित्ता आन पाऊँ है। फोन मन्ने नहीं मिलाया, ये डोबरन चेक तक कर ले, तू फोन ठावे जब ना। बाबू मेरे धोरै फोन कोनी, या नंबर बदल रहा है मेरा। तो फिर यो भी बाबू का कसूर है, एक्सचेंज लाग रही, मैं किते हो जा कर दूंगा। तो मैं क्या करूँ, खुद है मैं एक्साइज में हूँ, बदलना पड़ा है मन्ने। चलो सौ बात है की एक बात, इस खूटे ने तो मैं पड़वा दूंगा जो मानेंगे तो, ठीक है। और ना तो भाई तेरा भी फर्ज है, ओड़िया तू भी समझा। उनकी बोल बतला के हिसाब ते खूटा कोनी पाटे, ले मैं तने पहले ही बता दूं। चलो कोई ना, एक बार तो फण मारांगे। ठीक है। ठीक। और बाकी बात कर लेगा तो बढ़िया रहेगी। कोई बात ना, लेकर क्यों घर का ऊट मटीला ठा रख्या है? भाई बाबू ने तो ठा नहीं, ठीक है। बाबू ने तो भाई के बात कही थी, अक वा बालक थी, वा फिर भी बुजुर्ग थी, वा उसकी माँ थी, ताई माँ ए तो बराबर हो है। वो बहू का मारे बता के तू। अरे बाबू, बात इसी है, बीमारी में दिमाग चाल जाया करे। थोड़ी उम्र ना हो रही उसकी। तू है 50-55 का हो रहा है, वा तो 60-65 पे जा रही है। चलो भले, जब बाबू है तो सुधरा है तो सुधारांगे। और वो ठीक करांगे ले बात। किसे बढ़िया सोल गलती हो तो घाल लो। करांगे। मैं तो या कहना चाहूँ। जाऊंगा मैं पड़वाऊंगा खूटे ने, तेरे ताऊ तो बात करूंगा। ठीक। सारे सामान बखेड़ा खिंडा रखा है। ये देख थोड़ी, ये के जहर, ये बेरा पाट गई रेटे क्यूकर खूटा पाटेगा। मैं गड़वाऊंगी ये खूटे, ये करूँ। कोई है तो नहीं। कौन है? ले, आज। जाओ, बस अच्छी तरह। कोई है तो नहीं। बुढ़ी, इब तने न्यू बेरा पाटेगी, सोनू चीज के है। तने ये मेरे ते पंगा लिया ना, इस पंगे का तने बदला तो इब मिलेगा। इब तने न्यू बेरा पाट जाएगी, खूटा पाटेगा क्यूकर अर सोनू चीज के है। आए, ओ, आए, आए, कोई बचा लो होता है। आए, आए माँ, आए, आए पेट दुखे है। मारा है चिल्ली। मेरे को संभाल के आवन खड़े हो गए बालका। मरण दे, आउन दे, नानी आज उसके भी। कोई बात नहीं, जब संभाले बालक से अपना है। अपना है, जब शर्म ना आई उसने, लांबे लांबे हाथ करके ना बोलन लाग रही थी। आज चिल्ला आगी ताई याद, हैं? ए ताई। चल उठे। ओए। न्यू ना बेरा, बड्डे आदमी की जरूरत पड़्या करे हर टाइम में। आजकल कियां नै शर्म आवै कोनी, पाछे तै बिगड़ी होड़ा है। डॉक्टर साहब। जी। के बताया बालका के? के बताया जी? इसका तो जो भी पेट में बच्चो था ना, वो तो खत्म हो गया। अच्छा। हाँ, आपने न्यू लगा ले थारी बहू बचगी। इब इसकी आप देखभाल करो और इसके हल्को खाणा खिलाओ आप इसको। बुला लेगी अपनी माँ नै। गोली दवाई दे दी, टीको लगा दियो, आराम हो जाएगा शाम तक है। और इसी कोई बात कोनी, आप इसकी देखभाल करो और इसने हल्को फाल्को खाना खिलाओ आप। चलो, न्यू कहा करै, बीत खड़ी रह जावे, ले तो और भी लाग जावेगा। हैं? नहीं, और बच्चा और हो जाएगा आगे, बेटा टाबर तो बच गया आपका। फिर भी डॉक्टर जी, मैं तो न्यू कहा करै कि बड्डा बोल बोलना नहीं चाहिए। जी। फिर भी एक बात बोलूंगी जरूर, मैं हाड़े भूंडी सूं, कहे बिना ना रहूं। मेरी गैल इसने खसिये पाड़े, मेरी गऊ माता। कोई बात कोनी, टाबर सै, टाबर ज्ञान का घाट हो सै किस बात तो फिर भुगत्या किसने? दंड भुगतगी। कोई नहीं, आगे भाई इसी गलती थाम भी ना करियो, क्योंकि बड्डा की बात मानना ना, तो आज या नौबत नहीं आनी थी आज आपने। ठीक सै, या भी आपकी माँ बराबर सै। ताई, एक सच्चाई बोलूं, मेरे तै ना बहुत मोटी गलती हुई है ताई। मैंने ही गौ माता के जूआं आली दवाई गेर दी थी, जहर। मैंने सोची इसका खूटा पाट जाएगा, चाहे या मर जाएगी, अर मन्ने नहीं बेरा थी मेरी ए कोख उजड़ जाएगी ताई। ताई, मन्ने माफ कर दिए ताई। ए सत्यानाशण, आए तने या के आई, हैं? सब तै सेवा बड्डी गौ माता की हो, अर गौ माता ए मारण की सोची तने, हैं? ताई, ना ज्ञान था, ज्ञान बिना होगी दुखी मैं भी। भगवान ने दे दिया ज्ञान, अर तेरे मुंह तै कहवा दी। उस दिन तो तेरे माती आओ थे बड़े बड़े, सुन लियो इबे। भाभी, घणे ताने ना दे। या तन्ने भी दिखे है, सामने पड़ी या तन्ने। अरे भाई, मन्ने भी तू माफ कर दे, मैं भी तेरे उल्टा सीधा बोल पड़ा। और देखो, जिसी जो करेगा, उसी भरेगा, तो किस लेट जा, लेट जा। ठीक है भाई, तो बस इतने एक आगे भाई, बड़कन बात। भाई, छोटो भाई का माफ मत कर। ठीक सै भाई, ठीक सै भरजाई, कर दे माफ इन्हें। माफ करे आके है मन्ने तो। और मन्ने भी गाँव में दो, दो, मन्ने क्या दिक्कत था? फिर न्यू कहा करै, बड्डे आदमी की गैल खसिया पाड़ना गलत बात हो है। गलत हो गया तो कति। वो कदे राह गलत नहीं देवा, बढ़िया राह देवागा। बढ़िया राह देगा। और फिर उसने उल्टी लेके ना चालेंगे ना, तो दंड भुगतेंगे। भुगत लिया ना दंड ही भाई। भगवान ने दंड 1 मिनट में दे दिया। इस परमात्मा को मत ना भूलो। देख भाई, चलो दंड मिल गया, कोई बात ना, यह भी तेरे बालक सै। इस गौ माता का मैं बढ़िया कमरा बनवाऊंगा, यो घर खाली हो जाएगा। और इस खूटा ने तो भी पाड़ दो, बहुत हो गए लोग हंसाई, सब किमे हो गया, दंड भी मिल गया। और इस बोड़िया ने बना ले, या तेरी सेवा करेगी, और हम वो तेरी की अपनी सारे की सेवा करेंगे। और आगे इस गिला शिकवा को भूल जाओ, ठीक सै भाई? ठीक सै भाई। और के? अरे बाप, आगे चाल है, आपने पता होगा कि सोशल मीडिया के ऊपर चाल है, गंदे हटाओ। तो हम जी एक सामाजिक नाटक बना रहे हैं, तो इसको सारा भाई चढ़ चढ़ के प्यार दो। धन्यवाद। हो सके तो सारे भाई, मतलब, एक एक गाय अपने घर में जरूर राखो। गौ माता की सेवा। हाँ, क्योंकि बेचारी गौ माता भटकती हांडै जा है। उठा ली है गौ माता की। जय हरियाणवी, जय हरियाणा।